Even the circular and Barela ki it is not at the time of admission. It is only when you don't follow the bond. When you want to, disobey, give temporary exemption. It is called as temporary exemption from the bond. That time we take the bank guarantee or the surety of 5 lakhs. कळले नाही तुमका? And no way this will come on the way of their admission to medical. All, even the poorest of the poor student can get admission without giving a bank guarantee. आणि हे आम्ही क्लॅरिफाय केला आता, आणि माझ्याकडे लेटर आसा, आम्ही हांगा DT क्लॅरिफाय केला की ते कितें म्हणून एक्चुअली दे शूड गिव एडमिशन्स विदाउट बँक गॅरंटी. गोंय प्रदेश युवा काँग्रेस आणि NSUI दोन्ही आज आम्ही डिनाक आज मिळून आज आम्ही मागणी केल्या. जरी चीफ मिनिस्टरान सांगले आम्ही कितें तरी सोल्युशन काडटले, आज पर्यंत हेजेर लेखी कांयच आयिल्लें ना. सो आज आम्ही डिनाक मिळून आम्ही आज डिना कडल्यान अश्युरन्स घेतला. मागणी आम्ही केली की ती बँक गॅरंटीचो जो क्लॉज आसा तो ताबडतोब वो क्लॉज काडचो, आणि मागणी केल्या आणि त्या प्रमाणे अश्युरन्स आज डिनान आमकां दिल्लें आसा की वो जो बँक गॅरंटी ऑलरेडी डिनान DTक बरयल्लें आसा, डायरेक्टर ऑफ टेक्निकल एज्युकेशनाक. गोवा यूथ फॉरवर्डाचे गॅरंटी बॉन्डाची रक्कम उणी करची म्हणून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि आरोग्य मंत्र्याक निवेदन. सो आयज आमी ऑफिशियली एक लेटर बरयला टू द CM, आमचो डेप्युटी चीफ मिनिस्टर विजय सरदेसाय आणि विश्वजीत राणे हेल्थ मिनिस्टर. आमी आमची मागणी पेपर लेटरार घालून दिल्ली आहा, आणि आमकां खात्री आहा की बाबा बेग्यानच्या बेग्यान हो इशू सॉल्व जातलो अँड वील कम टू अ कन्क्लुजन. दोतोरकी जाल्या उपरांत दोतोरांची इंटर्नशीप 2 वर्सां वेल्यान 3 वर्सां करची म्हूण गोवा यूथ फॉरवर्ड मागता. बाबा एकट्या स्टुडंटा फाटल्यान 70 ते 80 लाख मोडटा 5 वर्सांक. सो इट इज नेसेसरी फॉर द स्टुडंट टू इवन गिव समथींग फॉर द आमच्या गोंयकारांक आनी गोवा गव्हर्मेंटाक कितें दिवंक जाय तेंच्यांनी. सो तेंची सर्वीस घेता पळय आमी एक 2 वर्सां, ती 3 वर्सां करची, आणि आमच्या गोंयकारांक आणि आमच्या हॉस्पिटलांनी बाबा सर्वीस दिवची आणि सगळ्यांक लाभ जावचो, अशी मागणी आसता. प्रुडंटा खातीर तुळशीदास च्यारी आनी शिरीष कुंकळयकार.